मैं मैं एक बच्चे की माँ बनने वाली हूँ। मैं सब कुछ समझ गई। इस माल में तुम एक बच्चे की माँ बनने वाली हो। हाँ बहन। लेकिन छोटी बहन, हाँ बहन, सोनापुर का तुम नियम नहीं जानती हो किस तरह प्रसव होते हैं। नहीं बहन। प्रसव होने के समय औरत की आंखों में 7 दौर पट्टी बांधी जाती है और सर को कोठी में डालती है और पैर को चूल्हे में डालती है। अगर तुम्हें इस समय पेट में दर्द है, पहले मैं तुम्हारी आंखों में 7 दौर पट्टी बांधती हूँ। ठीक है बहन, अगर इस गांव का रीति रिवाज है तो अवश्य करना चाहिए। हे अंगना करबोगे दुलारी, हे माला बहू भैया के दुलारी। आज तोराबोगे तोहारो देऊ। मंत्री जी, हे भगवान, मंत्री जी इधर आइए, आपको दिमाग नहीं है। छोटी बहन पेट की दर्द से बेचैन है। इस समय जाओ, आगे में जो बस्ती है, हाँ, तकरीर को बुला के महल में भेज दो। जरा चमैन के छै। चमैन? छोटो जात। छोटा जात नहीं, तुम्हारा भी प्रसव चमैन ही किया है। मैं छोटी बहन को तब तक लेकर महल चलती हूँ। जाइए जाइए जाइए। देखिए कितना दर्द छटपटा रही है। जा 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 जा। वाह रे वाह, खुशी से झूम रही है, पागल हो रही है, लेकिन इस बेटा का दिमागे नहीं जानती है क्या करने वाला है आगे में। चलता हूँ डगरेल के पास। हमारा भाजी दिलवा मगर गे, हमारा भाजी दिलवा मगर गे, तोहर छोटकी बहिनिया हाथ चोरई छी गोर फरई छी, कराई दे हमार मंगनिया। हाथ चोरई छी गोर फरई छी, कराई दे हमार मंगनिया। हमारा भाजी दिलवा मगर गे, हमारा भाजी दिलवा मगर गे, तोहर छोटकी बहिनिया हाथ चोरई छी गोर फरई छी, कराई दे हमार मंगनिया। भैया के साली सब कुछ कहतो, सखी बहिनी आय बना सहतो। भैया के साली सब कुछ कहतो, सखी बहिनी आय बना सहतो। पूरा बनाए दे रवाली ओकरा, पूरा बनाए दे रवाली ओकरा, करा दे हमारा मंगनिया। हाथ जोड़ई छी गोर फरई छी, करा दे हमर मंगनिया। हाथ जोड़ई छी फरई छी, करा दे हमर ले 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 ले। हेलो, अरे डगरिनिया घर करने छे, डगरिन के घर देखले छी रे? बहिन छिनरा कहै छै लालगंज में छौ। विजय गाँव ई धधौना देखै वीडियो कैमरा वाला के केहन भाषा बोलै छै। अगे पगड़िया है गे। के बोले छो हो नुनू सुगा? गे ददियो बोले है गे। आय गे my, पोती है, पोता है रे। हे गे दादी, तोरी आय। आवाज भसी आवे छो तो आया रगत ले छो की गे? आय गे my. नहीं। गे दादी। हो पोता। हम कौन काम से आयल छो जानै छी? हाँ। परसौत के काम से गे। परसौत के काम से। ओ गे। आय गे my, मोहनक बेटा छी की रे? तोरा माय के बुढ़िया हमर बाप के नाम केना जानै छी गे? आय गे my, Lalganj से चल के एली रे। हमर बाप के नाम केना जानै छी गे? आय मैं गाँव टोला में ढेरी लोग जे किया न जानबे रे, बड़ा हमरा दोस्ती एक बच्चे संगत छले। हमरा बाप से दोस्ती एक बच्चे छलो। आय गे my, एके साथ सत्संग करल जा रही कुप्पा घाट रे पोता। हमरा बाप के साथ? हाँ रे। तब तो हमार बाप गुरुमुख कर ले हतो। आय गे my, मत पूछे बेटा। बाप रे बाप। गे दादी। आय। परसौत के काम से आयल छे गे? परसौत के काम से। हाँ गे। आय गे my, तेरा my के परसौत छियो पोता। देखो बुढ़िया के बस हम जब होइए के लिए हमर मैया हरदम हरदम हमरे केकर जन्म छिए हो? महल में महारानी जी के। ओहो नानी जी के। दादी। आय। ये ना बोलबी हमरा तोरा में ई गांव भेजतो या शादी। वाह। आगे हमर नानी के नहीं छिए गे। तब महल में महारानी के। ओहो महारानी जी के। आ तब तोरा नानी के। आय गे भाई, ठीके छे पोता। आगे बेटी पुतोह छौ गे। गे ददियो। की रे? आगे जल्दी आ, नहीं बोलबी नहीं है छोरा। के रे? आय। मानो बेटा। आय। हमर सास के मन खराब छौ, तब छौ। तो छै न ठीक? हाँ, हम ठीक छै, हम तऽ होबो करै छी। आ जल्दी आओ। हेलो। हेलो। आय गे। गे दगरिनिया। की बात छै रे, बड़ा ठीक रहै छी। छोट जात मोट कपड़ा। छोट जात हियै रे। ए, नहीं गे। आ? तू तो राजपूत। हमरा से कहियो बड़ होबी तू? ना जी, प्रणाम। केतनो रहबी ने मर्द 10 हाथ के तो मौगी के नीचे रहबी। के क्या बोले? क्या बोले लड़ी? चुप। ये अपने आप को होशियार समझती है। कितनों मर्द रहेगी तो औरत के नीचे रहेगी, लेकिन ये औरत को ये पता नहीं है कटा पत्ते पर चुभे, आप कट्टे पर, ओके ना, वो गलत है। आप पत्ता पे कटा चुभे, कटा पे पत्ता चुभे, छेदा कटे में ही होता है। अच्छा बोल, कथी बोले ला रे? क्या सब बोले बोले ला रे? महारानी जी के बहुत जोर से पेट में दर्द से जलबाजी में चल। ठीक से चल। राजुदीना